नजर झुका के, कला करे जो गुल की नार वही हो सै। नजर झुका के, कला करे जो मेरे गुल की नार वही हो सै। घर घर आएगी करे जो इज्जत, घर आएगी करे जो इज्जत, इज्जतदार वही हो सै। नजर झुका के चला करे जो गुल की नार वही हो सै। नजर झुका के चला करे जो मेरे गुल की नार वही हो सै। बताया कि घर आएगी करे जो इज्जत, इज्जतदार वही हो सै, और जो नजर झुका के चला करे, वो कुल की नार वही हो सै। बताया प्रेमी सज्जनों, देख के दूर से पता चल जाता है कि कैसे संस्कार है। पहली बात के माध्यम से कैसे कविजनों ने बताया, कहते हैं कि हाथ की पांचों उंगली एक जैसी नहीं होती, सारे साधु संत भी एक जैसे नहीं होते। हमारे हिंदुस्तान में कुछ साधु के नाम पे बहुत मजाक भी बनाया जाता है, जैसे कि राम रहीम जी, आसाराम बापू जी। लेकिन प्रेमी सज्जनों, कहते हैं ना कि पांचों उंगली एक जैसी नहीं होती, सारे साधु संत भी एक जैसे नहीं होते। कैसे? पहली बात के माध्यम से क्या बताया? देख साधु नदिया, अरे साधु नदिया और पवन की, साधु नदिया और पवन की कोई जात नहीं होती। बेटी खुद से, बेटी खुद से ज्यादा बोले ये अच्छी बात नहीं होती। बेटी खुद से ज्यादा बोले ये अच्छी बात नहीं होती। देखे उल्फत किस्मत, उल्फत किस्मत, मौत किसी के अपने हाथ नहीं होती। भेद छिपावने वाली नीति यार के साथ नहीं होती। भेद छिपाने वाली नीति यार के साथ नहीं होती। देख दिल में जिसके घात ना हो, दिल में जिसके घात ना हो, दिलदार वही हो। नजर झुका के चला करे कुल की नार वही हो। नजर झुका के चला करे जो कुल की नार वही हो सै। देख हर जगह, हर जगह गोदाम न होता, हर जगह गोदाम न होता। हीरे और नगीनों का। औरत शोहरत, औरत शोहरत और मोहब्बत नहीं भरोसा तीनों का। औरत शोहरत और मोहब्बत नहीं भरोसा तीनों का। देखे भूखे की जो भूख मिटा दे, भूखे की जो भूख मिटा दे, वो जमींदार जमीनों का। और बात अच्छी लगे तो मैं आप लोगों की ताली भी चाहूंगी। क्या? देख मात पिता की, मात पिता की करे ना सेवा, हो सै काम कमीनों का। मेरा मात पिता की करे ना सेवा, हो सै काम कमीनों का। देख जाने मोल पसीनों का रे, जाने मोल पसीनों का। असली साहूकार वही हो सै। नजर झुका के चला करे जो कुल की नार वही हो सै। नजर झुका के चला करे जो सभी लोगों से छोटी सी बात पूछना चाहूंगी, क्या ये भजन उपदेश समझ में आ रहा है? बढ़िया लग रहा है जी? आपकी भी समझ में आ रहा है? या तुम देखी देख रही हो कि देख, वो तो पिंक सूट पहन के आई है और वो ऑरेंज पहन के आई है। कपड़ों में ध्यान मत दो, शब्दों में भी ध्यान दो। आइए, बताया जाता है कि जब इंसान इस दुनिया में आता है, जब इंसान इस पृथ्वी पर जन्म लेता है, तो इंसान के पैदा होते ही हजारों रिश्ते नाते जोड़ दिए जाते हैं कि ये तेरी मम्मी है, ये तेरे पापा हैं, ये तेरे चाचा हैं, ये तेरी चाची है, ये तेरी बुआ है, ये तेरे फूफा हैं, ये तेरे नाना, ये तेरी नानी। हजारों रिश्ते जोड़ दिए जाते हैं। वो इंसान नन्ना मुन्ना बच्चा, शुरू से जब उसको समझ आती है, जब से समझने लगता है, सोचता है कि मैं सारे रिश्ते को निभा करके चलूं। लेकिन कुछ रिश्ते ऐसे होते हैं जिनके साथ में कभी लड़ाई झगड़ा हो जाती है, लेकिन कवि ने बताया कि कुछ रिश्ते ऐसे होते हैं जिनके साथ में लड़ाई झगड़ा कभी नहीं होना चाहिए। कौन कौन से रिश्ते होते हैं, के बताया कैसे? दिख भाई सगाई, हेर भाई सगाई और कमाई। भाई सगाई और कमाई। हेर छूटे तो दुखड़ा हो जाए। इज्जत दौलत, इज्जत दौलत, तबीयत लुट जा तो मोटा झगड़ा हो जा। इज्जत दौलत, तबीयत लुट जा तो मोटा झगड़ा हो जा। दिख घर का सारा बोझ हो सर पे, घर का सारा बोझ हो सर पे, तो इम्तिहान कहड़ा हो जा। बाप के कंधे, बाप के कंधे चौड़े हो जा, बेटा अगर बड़ा हो जा। बाप के कंधे चौड़े हो जा, बेटा अगर बड़ा हो जा। तेरे दुख में पास खड़ा हो जा रे, दुख में पास खड़ा हो जा। सच्चा दिलदार वही हो जा। ए नजर झुका के चला करे जो, कुल की नार वही हो से। नजर झुका के चला करे जो, कुल की नार वही हो से। मैंने अभी बताया था कि कुछ रिश्ते होते हैं जिनके साथ में लड़ाई झगड़ा नहीं करना चाहिए। वो कौन से रिश्ते होते हैं? चौथी बात के माध्यम से कैसे कवि ने क्या बताया भला? कैसे?